कैसन रहे नैहर के कैसा आ ससुरा के पियावा कैसन बा कैसन बा कैमरा तनी हेने घुमाइली कि ससुरा में जोरतिया चढ़ली जवानी बाबा मुआ न भतार कट बहारा में जानी कि हसनी मन रहे ए हसनी मन रहे अरे नैहरे के घीउ हो सके तहा मर्जी ऊपर लड़की पूछते कि बताओ तोर बियावा तो सुननी है कि भाजपा के एथी हका जो कहला जी विधायक हां जी तोरी अरवा सुननी है कि जदयू के सचिव हो तोरा कोनो दल मिलल है कि ना तो कहतिया का कहती कि मिलत रहे माजा वही जबरवा के तरवा अकम छा बिछाई के सुतावत रहुए यारवा बोलमुआ भाजपा के हो हां जी यारवा जदयू के हो हां एगो और बजौन राजद के भइल बाबा कि हम खेलवाड़ी दल के रहनी हम सचिव हो सके तहा मर्जी ऊपर के बजा के कहत तो कैसे हो तो गा के कहले भैया हां जी गम में रो के कहले भैया बाकी करे के गा के कैसे कहाई कैसे कि ससुरा में जोरा पिया चढ़ली जवानी तो ये हसनी मन रहे हसनी मन रहे नैहरे के घीउ हो सतता हमर जीव हसनी मन रहे नैहरे के घीउ हो सतता हमर सखी ए सखी कतनो पियावा मिलल बड़े बाकी हूँ मजा आवत बाना ना तो मजा मने का गलती चीज ना प्यार पावे में सही बात कि मिलत रहे मजा वही जबरवा के तरवा अका मछा बिछाई के सुतवत रहे खेलवाड़ी दल के जेकर बंगाल घर होखे हां जी और खिलाड़ी ना होखे तो इहो सकता ना तब खेलवाड़ी दल के अरे रोहनी हम सचिव हो असके तहा मर्जी
भाई करो शरीर दिन पर दिन बनल जाते एकर मतलब ही हो इलाहाबाद के कमाई खाती है घी पियती है घी ये घनी लोडो और का और का क्या करती है लोट बिया लोट दिया ये सब नहीं खे कोई ना ना प्यार में लूट बिया सही। बाकी कुछ ना कहे ओही खातिर हाँ मरत बागे बिना चल गइल हो कहती है कि कहीं सुन के मम्मी से बोला लोग ये सखिया आ उड़ी जैती हो बहू जरा हित बोले पोखिया तो कहीं सुन के मम्मी से बोला लोग ये सखिया उड़ी जैती हो बहू जरा हित बोले पोखिया कहीं सुन के मम्मी से बोलावो लोग ये सखिया हां आ उड़ी जैती हम हूँ जे रही तबले पखिया मने पियावा से मिले खातिर अचानक बेचैन बनी कि यही जोखमी खाती यही गोलू खाती यही छेदी खाती गुजल रही सी हो सकता हमर जीव गुजल रही सी हो अरे बगल ऐसे से एह तरी शिव के पूजला रे बगल ना ना शिव मन भगवान यही गोलू खाती गुजल रही शिव हो सबके तहा मंजीव करो यही गोलू खाती उजल राही सिर हो सके सहारी परवा एगो और गाना सुनी हमरा से प्रीति जी ओकर बाद हमरे के कहब जे बैठ तू बैठो हम प्रियंका जी के सुनब चंदन जी के सुनब हां जी भीखर मामा के सुनब सही बात ज्ञानी बाबा हाँ टिकर मामा हो गेल बजब बस कुछ देर के बाद कुछ देर के बाद कुछ देर के बाद हाँ देखिए अब रौरा फायदा खाती हम अपन बिगाड़ दी तू लोग तो हमरा के बिगाड़ देना हां जी 2 साल पहले जब से निशा उपाध्याय आइले अरविंद भैया वो घरी कान में आइल कि गोलू राजा पद्म श्री के दावेदार बड़े हां चंदन यादव बड़े बाकी जब ले संगे वाला प्रोग्राम होखे लागल पद्म श्री का ले ली तो ले ले यहाँ तक कि अब स्कूलों में अवार्ड ना मिली अपा सही बात अब स्कूलों में हमने के एगो कलमो मिल जाई तो धनवानो जानब सब ओइल में दोष रहे सही बात नहीं अपा 2 साल पहले हम अकेले गाई एक से गीत कि चुप हो खढ़ारो जनी लोरावा छोड़ी दो यहाँ चरावा नया पकाओ तनी कि तोर दिलावा मोर दिलावा एक से मिला रे तब तक ठीक रहे मोदी जी हमारा पर ध्यान दिलो हां जी बाकी जब ले संगे वाला हो गई एगो कापियो मिल जाए 4 रुपए के तो धनवाने जाना अब लगा हमारे ना इनको मिल जाए तो बाकी संगे भी होई अब का करो अब जान मानी जे श्रोता वैसने बड़े आ यूट्यूब वाला भाई को ही तरी व्यूअर मिलता तो वैसने काम करो हां जी उतनो से लोग याद रखी तो जय जय बाबा एगो गीत सुना कौन हो कौन तो ये ले लो कि अब की गइला